ਪਾਰਰ ਸਰਕਾਰ ਦੀ ਵਿਦੇਸ਼ ਮਾਮਲਿਆਂ ਦੀ ਸਟੈਂਡਿੰਗ ਕਮੇਟੀ ਵੱਲੋਂ ਚੇਅਰਮੈਨ ਸ਼ਸ਼ੀਥ ਰੂਰਤ ਸਾਭਕਾ ਕੇਂਦਰੀ ਮੰਤਰੀ ਦੀ ਅਗਵਾਈ ਵਿੱਚ ਸੁਰੱਖਿਆ ਦਾ ਜਾਇਜ਼ਾ ਲੈਣ ਲਈ ਡੇਰਾ ਬਾਬਾ ਨਾਨਕ 파ਰਤ ਪਾਕਿਸਤਾਨ ਸਰਹੱਦਾ ਦਾ ਦੌਰਾ ਕੀਤਾ ਗਿਆ ਜਿਸ ਵਿੱਚ ਅਮਰ ਸਿੰਘ ਰਾਜ ਸਭਾ ਮੈਂਬਰ ਗੁਰਜੀਤ ਸਿੰਘ ਓਜਲਾ ਐਮਪੀ ਅਮਰਸਰ ਤੋਂ ਇਲਾਵਾ ਹੋਰ ਪਾਰਟੀਆਂ ਦੇ ਨੁਮਾਇੰਦੇ ਵੀ ਸ਼ਾਮਲ ਹੋਏ ਇਸ ਮੌਕੇ ਤੇ ਡੇਰਾ ਬਾਬਾ ਨਾਨਕ ਦੇ ਕਾਂਗਰਸੀ ਵਿਧਾਇਕ ਸੁਖਜਿੰਦਰ ਸਿੰਘ ਨੰਦਾਵਾ ਵੀ ਸਟੈਂਡਿੰਗ ਕਮੇਟੀ ਦਾ ਸਵਾਗਤ ਕਰਨ ਲਈ ਵਿਸ਼ੇਸ਼ ਤੌਰ ਤੇ ਪਹੁੰਚੇ ਇਸ ਮੌਕੇ ਤੇ ਸਰਦਾਰ ਰੰਧਾਵਾ ਵੱਲੋਂ ਡੇਰਾ ਬਾਬਾ ਨਾਨਕ ਤੋਂ ਸ਼੍ਰੀ ਕਰਤਾਰਪੁਰ ਸਾਹਿਬ ਬਿਨਾ ਪਾਸਪੋਰਟ ਵੀਜ਼ੇ ਦੇ ਕੋਰੀਡੋਰ ਬਣਾਉਣ ਦੀ ਮੰਗ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਸ਼੍ਰੀ ਸ਼ਸ਼ੀ ਥਰੂਰ ਨੂੰ ਮੰਗ ਪੱਤਰ ਦਿੱਤਾ ਇਸ ਮੌਕੇ ਤੇ ਸ਼ਸ਼ੀ ਥਰੂਰ ਨੇ ਕਿਹਾ ਕਿ ਉਹ ਕੋਰੀਡੋਰ ਬਾਰੇ ਕੇਂਦਰੀ ਸਰਕਾਰ ਨੂੰ ਸਿਫਾਰਿਸ਼ ਕਰਨਗੇ ਉਹ ਇਸ ਮਾਮਲੇ ਬਾਰੇ ਸਿੱਖ ਸੰਗਤ ਦੀ ਮੰਗ ਨਾਲ ਸਹਿਮਤ ਹਨ ਪਰ ਫਿਰਾਲ ਪਾਕਿਸਤਾਨ ਦੇ ਇਰਾਦੇ ਭਾਰਤ ਪ੍ਰਤੀ ਨੇਕ ਨਹੀਂ ਹਨ ਹਾਲੀ ਬੀਤੇ ਦਿਨ ਹੀ ਪਾਕਿਸਤਾਨ ਵੱਲੋਂ ਬੀਐਸਐਫ ਦੇ ਜਵਾਨਾਂ ਦਾ ਸੇਰ ਵੱਡਣ ਦਾ ਬਹੁਤ ਹੀ ਕਨਾਉਣਾ ਕਾਰਵਾ ਕੀਤਾ ਹੈ ਜਦੋਂ ਵੀ ਦੋਨਾਂ ਦੇਸ਼ਾਂ ਵਿੱਚ ਸ਼ਾਂਤੀ ਹੋਵੇਗੀ ਉਦੋਂ ਇਸ ਮੰਗ ਨੂੰ ਜ਼ਰੂਰ ਪੂਰਾ ਕੀਤਾ ਜਾਵੇਗਾ ਇਸ ਬਾਰੇ ਵਿਧਾਇਕ ਸੁਖਿੰਦਰ ਸਿੰਘ ਨੰਦਾਵਾ ਤੇ ਗੁਰਜੀਤ ਸਿੰਘ ਓਜਲਾ ਮੈਂਬਰ ਪਾਰਲੀਮੈਂਟ ਨੇ ਕੀ ਕਿਹਾ ਦੇਖੋ ਕੈਮਰਾਮੈਨ ਕਬਲਜੀਤ ਨਾਲ ਸੰਪਾਦਕ ਸਾਲ ਮਹਿਤਾ ਦੀ ਡੇਰਾਬਾਬਾ ਨਾਨਕਸਰ ਤੋਂ ਵਿਸ਼ੇਸ਼ ਰਿਪੋਰਟ है हम लोग आए हुए हैं अमृतसर में कल पासपोर्ट ऑफिस देखे बॉर्डर तक चला जाके वो इंटीग्रेटेड चेक पोस्ट जो है हमारी जो गाड़ियाँ जो आके जाते हैं ना ट्रेड के लिए वो सब देख लिए हैं ब्रीफिंग्स मिले वहाँ और अंत में बगा तारी बॉर्डर में वहाँ भी सुरक्षा के बारे में ब्रीफिंग्स और वो हमारे जो प्रसिद्ध रिट्रीट सेरेमनी है वो भी देख सकते हैं आज सुबह हम आए हैं यहाँ देहरा बाबा नानक से बॉर्डर देखने के लिए जनता की मांग हम समझ गए अभी मेरे एक ये मेमोरेंडम मिले हैं रंधावा साहब से और जनता चाहते हैं कि कॉरिडोर खुल जाए ताकि करतारपुर साहब जहां वहाँ खड़ा होकर डायरेक्टली अपनी आंखों से देख सकते हैं वहाँ जाके प्रार्थना करने की सुविधाएं लोग चाहते हैं जनता की मांग आप समझ ली नेचुरली जब अमन होगा तो ये सब करना आसान बात है लेकिन आजकल की टेंशन में क्योंकि दोनों तरफ के सहमत होना चाहिए ना अगर पाकिस्तान की तरफ से रास्ता नहीं बनाया तो हम यहाँ रास्ता बनाने से कोई खास बेनिफिट नहीं मिलेगी जनता को लेकिन हम ये समझ के सरकार को हमारे कमेटी के चर्चा के बाद रिकमेंडेशन करना तय करेंगे लेकिन आप एक ये भी सोच लीजिए कि पाकिस्तान किस तरह से हमारे तरफ बिहेव कर रहे हैं आजकल कल का खबर तो हम लोग जब बॉर्डर गए वो दुखित बात थी कि दो हमारे बीएसएफ के जो एक बीएसएफ के जवान एक आर्मी के जवान को कैसे ये लोग सिर्फ एम्बुश करके मारा दिया नहीं आपको पता है कि सिर को काट के ये सब बिल्कुल बोलना भी हमें दिक्कत आती है तो इस हालत में अमन की बातें करना भी मुश्किल है लेकिन जनता के मांग हम समझ लिए करतारपुर साहब तो गुरु नानक देव खुद बनाए थे उनका ही इलाका है एक्चुअली लोग जाना चाहते हैं भगवान की दुआ से एक दिन ये हो जाना चाहिए लेकिन मेमोरेंडम हमारे हाथ में है और हम हमारी तरफ से जो कुछ पोजिशन बनाए सर कहा कि उसको तो पाकिस्तान की तरफ से जो किया जा रहा है ठीक नहीं होता इस वक्त आप क्या समझते हैं कि हिंदुस्तान को कैसा रवैया अपनाना है ये तो सरकार के हाथ में हम छोड़ रहे हैं लेकिन एक चीज समझना चाहिए कि जो पाकिस्तान ने किया ये सब अंतर्राष्ट्रीय सारे नियम के विरुद्ध है जिनेवा कन्वेंशन भी कहते हैं कि आप दुश्मन को इज्जत देना चाहिए ये कैसे कभी दुनिया में ऐसे देखता नहीं जो पाकिस्तान ने किया ये बिल्कुल अनसिविलाइज बिहेवियर ये तो बिल्कुल मानना नहीं चाहिए और नेचुरली हमारे तरफ से कोई भी रिस्पॉन्स होना चाहिए लेकिन तो टेलीविजन चर्चा पे नहीं होते हैं। ये लोग अभी आदमी तो तय कर नहीं दीजिए कि क्या करेंगे उनकी तरफ से लेकिन इसको छोड़ नहीं सकते आप समझ रहे हैं कि पाकिस्तान को जैसी उसकी भाषा है उसी भाषा में जवाब देना चाहिए देखिए हम तो उनके जैसे नहीं करते वो लोग यहाँ आतंकवादियों को भेजते हैं हम आतंकवादी को उस तरफ नहीं भेजते हैं हमारी कॉन्डक्ट तो अलग है अगर हम पाकिस्तान के स्टैंडर्ड्स के तरफ चले तो हम भारत भारत नहीं रहेगा तो मेरे ख्याल में ऐसे मत भूलिएगा लेकिन दूसरे भी तरीके हैं दिखाने के लिए कि हम भी उनसे कुछ कम नहीं है इन टर्म्स ऑफ स्ट्रेंथ डिटर्मिनेशन एक्शन लेकिन यहाँ खड़ा होकर टीवी टी के सामने बोलने की बात नहीं है. तो सरकार आर्मी के साथ आर्मी को पूरा इन्फ्लुएंस फ्रीडम दे के आर्मी को आर्मी के हाथ में छोड़ सर अभी आपने बात करी कॉरिडोर की बात करी सेंटर में गवर्नमेंट है बीजेपी की कहीं ना कहीं आप ये नहीं समझते कि डिफर किया जा रहा है देखिए सेंटर की सहमत बड़ी जरूरी है, है।, है हाँ लेकिन इसमें तो हम हम राजनीतिक विषय तो नहीं करना चाहते हैं देखिए विदेश कार्यो में हम सब एक हैं एक ही देश एक ही भारतीय फॉरेन पॉलिसी है लेकिन इस विषय पे नेचुरली तय करना तो सरकारी सरकार के सरकार सर कहीं दिद्धु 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 ये नहीं देखा जा सकता जैसे किसान मूमन ही खुदकुशी कर रहे हैं कर्ज कर्जदार हो चुके हैं पूरे देश के किसान तो ये जहां पर बॉर्डर के साथ साथ जो किसानों की जमीन अक्वायर की है सुप्रीम कोर्ट ने कहा था केंद्र सरकार को राज्य सरकार को कि इसकी सारी पॉलिसी हमारे सामने रखे क्योंकि उनको अभी तक मुआवजा नहीं मिला तो मुआवजे का रेट उन्होंने तय किया दो लाख रुपया एक कर ये आपको कम नहीं लगता सर देखिए इस विषय के ऊपर मुझे बोलना बहुत मुश्किल है पहली बात ये है मेरी कमेटी की जिम्मेदारी ਔਰ ਯਹਾਂ ਕੇ ਸਾਰੇ ਰੇਟ ਜਾਨਣਾ ਤੋਂ ਆਪਕਾ ਕਾਮ ਹੈ ਮੇਰਾ ਨਹੀਂ ਹਮੇ ਇਸ ਵਿਸ਼ੇ ਤੇ ਕੁਛ ਪੁੱਛ ਪੁੱਛ ਕੇ ਉਹ ਤੋਤਾ ਕਜੀਵਾ ਆਪਣੀ ਰੋਡ ਬਣਾ ਦਿੱਤੀ ਆ 2 ਕਿਲੋਮੀਟਰ ਅਸੀਂ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਅੱਗੇ ਡਿਮਾਂਡ ਰੱਖੀ ਆ ਕਿ ਸਾਨੂੰ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਦੇਵ ਸਾਹਿਬ ਜੀ ਦਾ ਜਿਹੜਾ ਲਾਸਟ ਟਾਈਮ ਸੀਗਾ ਜਿੱਥੇ ਉਹਨਾਂ ਨੇ ਕੀਰਤ ਕਰੋ ਨਾਮ ਚਪੋ ਗੰਡ ਸ਼ਗੋ ਤਿੰਨ ਚੀਜ਼ਾਂ ਕਹੀ ਗਈ ਸੀ ਉਸ ਸੀਤ ਤੋਂ ਅਸੀਂ ਜਿਹੜੇ ਦੋਸਤਾਂ ਨੂੰ ਇੱਕ ਦਿੱਤਾ ਸੀ ਕਿ ਅਸੀਂ ਸਾਰੇ ਬਰਾਬਰ ਆ ਤੇ ਸਾਡੀ ਗਵਰਨਮੈਂਟ ਵੀ ਕਿ ਪਾਕਿਸਤਾਨ ਦੀ ਗਵਰਨਮੈਂਟ ਨੂੰ ਕਹਿੰਦੇ ਕਿ ਸਾਡੀ ਜਿਹੜੀ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਇਹੀ ਕਿਤੇ ਕਿ ਤੁਸੀਂ ਆਪਣੀ ਕਮੇਟੀ ਵੱਲੋਂ ਸਾਡੇ ਸਟੈਂਡਿੰਗ ਕਮੇਟੀ ਵੱਲੋਂ ਉੱਥੇ ਮੰਗ ਰੱਖੋ ਔਰ ਜਿਹੜੀਆਂ ਟਾਕਸ ਹੋਣ ਪਾਕਿਸਤਾਨ ਦੇ ਨਾਲ ਉਹਦੇ ਸਾਡੇ ਪ੍ਰਾਇੋਰਟੀ ਦੇ ਇੱਕ ਕੇਸ ਲਿਆ ਕੇ ਸਾਨੂੰ ਲੰਘਾ ਦਵਾਇਆ ਜਾਏ ਔਰ ਜਿਹੜਾ ਪੈਸੇਜ ਇੱਕ ਬਣਨਾ ਪੂਰੀ ਗਵਰਨਮੈਂਟ ਆਫ ਇੰਡੀਆ ਦਵੇ ਜਾਂ ਅਸੀਂ ਜਿਹੜੇ ਸਿੱਖ ਨੇ ਜਿਹੜੇ ਸੰਗਤਾਂ ਨੇ ਹਿੰਦੁਸਤਾਨ ਦੇ ਚਾਹੇ ਹਿੰਦੂ ਸਿੱਖ ਜਿਹੜੇ ਨੇ ਅਸੀਂ ਆਪਣੇ ਖਰਚੇ ਤੇ ਇਹ ਤਿਆਰ ਕਰਦੇ ਆ। ਇਹ ਵੀ ਸਟੈਂਡਿੰਗ ਕਮੇਟੀ ਜੀ ਨੇ ਨਾ ਬਿਲਕੁਲ ਜੀ ਸਰ ਕੀ ਸੋਚ ਕੇ ਤੁਸੀਂ ਇਹ ਸਾਰਾ ਦੇਖੋ ਮੈਂ ਜਦੋਂ ਪਹਿਲਾਂ ਵੀ ਇੱਕ ਦਿਨ ਮਥਾ ਟਿਕਣ ਆਈ ਸੀ ਤੇ ਕੀ ਗੱਲ ਇੱਥੇ ਹੋਈ ਸੀ ਤੇ ਰਿਪੋਰਟਰ ਮਿਲੇ ਸੀ ਕਿ ਆਉਂਦੇ ਆ ਪਰ ਕਰਦੇ ਕੁਛ ਨਹੀਂ ਪਹਿਲੀ ਵਾਰ ਵਿੱਚ ਐਕਸਟਰਨਲ ਫਿਰ ਕਮੇਟੀ 'ਚ ਮੈਂ ਮੈਂਬਰ ਬਣਿਆ ਮੈਂ ਚੇਅਰਮੈਨ ਸਾਹਿਬ ਨੂੰ ਰਿਕੁਐਸਟ ਕੀਤੀ ਕਿ ਤੁਸੀਂ ਇਹ ਮਥਾ ਜਰੂਰ ਇੱਕ ਸਾਡੀ ਉੱਥੇ ਵਿਜ਼ਿਟ ਕਰੋ ਔਰ Okay, okay. okay. okay.